أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. يا أيها الذين آمنوا استعينوا بالصبر والصلاة إن الله مع الصابرين. ولا تقولوا لمن يقتل في سبيل الله أموات بل أحياء ولكن لا تشعرون. ولنبلونكم بشيء من الخوف والجوع ونقص من الأموال والأنفس والثمرات وبشر الصابرين الذين إذا أصابتهم مصيبة قالوا إنا لله وإنا لله وإنا إليه راجعون. آمنت بالله صدق الله العظيم. सुभान अल्लाह सुभान अल्लाह। प्यारी किरत तहां ॿुधी कारी सैफुल्ला जी आवाज़ में ऐं बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामु अलैकुम। मां आहियां किरन मीर। अॼु रमज़ानुल मुबारक जो पहिरियों जुमो आहे, सो मुंहिंजी तरफ़ां मुंहिंजी सॼी टीम जी तरफ़ां महिमान रमज़ान जी ऐं सॼी KTN सथ जी तरफ़ां तव्हां सभिनीनि खे जुमो तमामु घणो मुबारक हुजे। अॼु जुमे जो बाबरकत ॾींहुं आहे। ॾिसो त सही न त रमज़ान हिकिड़ो बरकतुनि रहमतुनि ऐं नेमतुनि जो महीनो, वरी उन में जुमे जो बाबरकत ॾींहुं केतिरियूं नेमतूं रहमतूं अॼु नाज़िल थी रहियूं आहिनि असां मुसलमाननि ते। ऐं अल्लाह जो शुक्र कजे ऐं पंहिंजो पाण ते फ़ख़्रु महसूसु कजे त अल्हम्दुलिल्लाह
अल्लाह जे हुकुम सां जेको आहे असांखे ही ॾींहुं मुबारक थियो आहे, ही महीनो मुबारक थियो आहे ऐं दुआ कजे त अल्लाह साईं एतिरी मोहलत ज़रूरु ॾिए त ही भालारो महीनो जेको आहे असांजी ज़िंदगियुनि में ईंदो रहे ऐं असां जेको आहे इन नेमतुनि खां कॾहिं बि राइगा न वञूं। ही महीनो एॾो भलारो आहे, एतिरो नेमतुनि वारो आहे जो तव्हांजी मुंहिंजी सोच ओसी ताईं पहुची बि नथी सघे पई। कोशिशि कयो त हिन महीने में जेतिरियूं नेमतूं कमाए सघो था कमायो, जेतिरा नेक अमल करे सघो था नेक अमल कयो ऐं कंहिंजी दिलि आज़ारी न कयो। हिते हिकिड़ी जेको आहे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो इरशाद बारी आहे त जॾहिं बि रमज़ान जो महीनो अचे थो त उम्रो करे छॾिजो, छाकाणि त हिकु उम्रो हज जे बराबरि आहे। त सुभान अल्लाह, केॾी प्यारी ॻाल्हि आहे त उम्रो जेको रमज़ान में कजे थो उनजो केॾो वॾो सवाबु आहे। हूअं ई बि असां उम्रो कयूं था, हज कयूं था अल्हम्दुलिल्लाह, त उनजो सवाबु हिकिड़ो अलॻि आहे। पर स्पेशली तव्हां ॾिसंदा आहियो त घणो करे जेके मुस्लमान भाइर भेनर आहिनि मतिलबु उन्हनि जी प्रियोरिटी इहा ई हूंदी आहे त रमज़ान जो इंतज़ारु कंदा आहिनि त रमज़ान जो महीनो अचे, असां सॼो महीनो उते गुज़ारींदासीं। ऐं मां चवंदी आहियां त इहे वाक़ई एॾा इंसान हूंदा आहिनि बरकत वारा जिन खे अल्लाह सां इहा नेमत नवाज़ींदो आहे ऐं ख़ुशकिस्मत इंसान हूंदा आहिनि जेके सॼो महीनो उते गुज़ारींदा आहिनि ऐं अल्लाह साईं उन्हनि खे हीउ मौक़ो ॾींदो आहे। त दुआ आहे त अॼु जी महफ़िल में असांजी अल्लाह साईं दुआऊं क़बूल करे ऐं असांखे तव्हांखे ॾिसंदड़नि खे हाज़िरीन खे अल्लाह साईं इहो मौक़ो हिकिड़ो दफ़ो पंहिंजी ज़िंदगी में ज़रूरु ॾिए जो असां बि पंहिंजो रमज़ानुल मुबारक जो महीनो उन जे दर ते गुज़ारियूं इंशा अल्लाह। ऐं जीअं त स्टार्ट थी चुकी आहे प्रोग्राम जी मूंसां गॾु आहिनि जी बिल्कुल औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम इलाही बहके बनी फातिमा किबर कोल ईमा कुनी खात्मा अगर दावत अमरत कुनी वर कबूल मनो दस्तो दामाने आले रसूल। अवां सभिनी ॾिसंदड़नि खे जिते जिते ॾिठो वञे पियो, सिंध में, सिंध खां ॿाहिरि पाकिस्तान, पाकिस्तान खां ॿाहिरि दुबई, सऊदी अरब में, सभिनी खे एहतिशाम अफ़ज़ल जे तरफ़ां अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। रहमत जो अशरो अल्हम्दुलिल्लाह। अॼु पहिरियों जुमो आहे, तमामु प्यारी ॻाल्हियूं थी रही आहिनि, प्यारी गुफ़्तगू थी रही आहे ऐं रमज़ान जो रहमत जो अशरो अॼु मतिलबु ईअं गुज़रंदो वञे पोइ ख़बर न पई पए। जेकॾहिं फ़रमान आहे त तव्हांखे ख़बर पइजी वञे त रमज़ान जो छा शान आहे, छा मान आहे, केतिरियूं रहमतूं आहिनि, केतिरियूं बरकतियूं आहिनि, त सॼो साल तव्हां ख़्वाहिश कंदा त मुंहिंजा मौला सॼो साल न रमज़ान हुजे ऐं असां इबादत कयूं। अलाह साईं असांखे उहा अखि अता फ़रमाए जीअं असांखे ख़बर पवे त रमज़ान जो छा शान आहे, छा मान आहे। ॻाल्हि हली त जे रमज़ान में उमिरि जी त सरकार जो फ़रमान आहे त जेकॾहिं को बि असांजो मुस्लमान भाउ जेकॾहिं उमिरो करे थो गोया मूं मोहम्मद सां, मूं नबियुनि जे सरदार सां गॾु हज कयो, सुभान अल्लाह, त एतिरो वॾो सवाबु आहे हिकिड़े उमिरि जो रमज़ान शरीफ़ में। ऐं ॿी ख़ुशनसीब असांजी किरण इहा आहे त अल्हम्दुलिल्लाह सभ खां पहिरियां अलाह पाक असांखे मुस्लमान करे दुनिया ते मोकिलियो। ऐं वॾी ख़ुशनसीब उन खां वधीक इहा आहे त जेके असां खां पहिरियां नबी गुज़रिया जन इहो चयो मुंहिंजा मौला असांखे नबी न करीं, असांखे आख़िरी जेको तुंहिंजो नबी अचे पियो जो नालो आहे मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, उन जो असांखे उम्मती करीं त असांखे क़दुरु इन करे कान्हे त असांखे अणघुरे मदनी सरकार मिली वियो आहे, इन करे असांखे उहो क़दुरु कोन्हे को। असांखे जेकी सरकार जी सुनतूं आहिनि असां उन ते अमल था करे सघूं। जेकॾहिं अलाह पाक एॾी ख़ुशनसीबी असांखे अता कई आहे त मुस्लमान जे घर में पैदा थियासीं, अल्हम्दुलिल्लाह उन नबी जा उम्मती थियासीं जंहिं नबी रिसूबा कनि, त असांखे घुरिजे त इन सरकार जो सुनतनि ते अमल कयूं, निमाज़ असांजे फ़र्ज़ कई वई आहे, निमाज़ अदा कयूं। ऐं रमज़ान जो हिकिड़ो महीनो हूंदो आहे, इहो महीनो ईअं गुज़रींदो आहे ख़बर न पवंदी आहे, त वधि खां वधि कोशिशि कयूं त रमज़ान जा रोज़ा अलाह पाक असां सभिनी खे तौफ़ीक़ ॾे त रमज़ान जा रोज़ा रखूं, वधि खां वधि इबादत करूं। ऐं जुमे जो ॾियारो ख़ासि करे अॼु पहिरियों जुमो आहे त वधि खां वधि कसरत सां नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ते दुरूद मोकिलियूं। बेशक असांजो सेठ माशाअल्लाह सजाइजी वियो आहे सना ख़ाने मुस्तफ़ा सां। त सभ खां पहिरियां मां तारुफ़ करायां अॼु असांजे महिमान रमज़ान में असां सां गॾु केरु केरु गॾु आहिनि। सभ खां पहिरियां जिन प्रोग्राम जो जीअं बाक़ाइदे जिन आगाज़ कयो आहे उहे रोज़ानो वांगुरु असां गॾु हूंदा आहिनि कारी सैफुल्ला साहिबु, ऐं उन सां गॾो गॾु कंडियारे शहर मां तमामु प्यारा ऐं मिठड़ा सना ख़ाने मुस्तफ़ा, मुंहिंजी मुराद आहे ॿ गॾु भाइर आहिनि
हिकिड़े जो वॾे भाउ नालो आहे वकार अहमद अब्बासी ऐं हुन सां गॾु नंढो भाउ आहे उहो आहे इमरान अली अब्बास साहिबु तव्हांखे पंहिंजे प्रोग्राम में भली कार चवंदा। हिन पासे हलंदासीं, असांजी भेण वेठल आहे सैयदा हुमा, त उनखे पंहिंजे प्रोग्राम में भली कार चऊं था तव्हांखे। त मुंहिंजे ख़्याल में बिना कंहिं अॻिते कंहिं गुफ़्तगू करण जे पंहिंजे प्रोग्राम जो आगाज़ कंहिं नाच खां कजे। मां हिते पहिरियां जेको आहे स्पॉन्सर्स खे जेको आहे ज़रूरु अनाउंस करणु चाहींदसि त असांजी जेको आहे स्पॉन्सर्स फैमिली बि आहे ऐं स्पॉन्सर्स फैमिली में असां सां गॾु तलो बनास्पति घी एंड कुकिंग ऑयल भी आहे। अम्मा तलो में पकाओ, हमें सेहतमंद बनाओ, बेक पार्लर द ट्रू पास्ता एक्सपर्ट, ब्रुक बॉन्ड सुप्रीम डस्ट टी, मरहबा शरबत गुलबहार, फलों फूलों और खालिश जड़ी बूटियों से तैयार करदा जहां प्यार वहां गुलबहार, फर्टाइल किचन अप्लायंसेस, टपाल मेज़बान प्रीमियर डस्ट, शहबाज कुकिंग ऑयल एंड घी, टैंक टैंक के साथ रिफ्रेशिंग रमज़ान हमदर्द रूह अफ़ज़ा, पाकोला मिल्क ऐं इफ्तारी जो बंदोबस्त कयो आहे। ख़ालिद स्वीट्स एंड बेकर्स ऐं असां सां गॾु वाइटल टी बि आहे। वाइटल पियो, पंहिंजी ज़िंदगी खे जियो। उन खां अलावा ब्रुक बॉन्ड जो चवणु आहे त ब्रुक बॉन्ड सुप्रीम हमेशा खां नालो आहे एतमाद जो, भरोसे जो। ब्रुक बॉन्ड सुप्रीम हमेशा खां पाकिस्तान जे आला मयार जी चाहे आहे ऐं ब्रुक बॉन्ड सुप्रीम इन ई एतमाद ऐं मयार खे हाणे सिंध में खणी आई आहे। ब्रुक बॉन्ड सुप्रीम डस्ट, ब्रुक बॉन्ड सुप्रीम डस्ट जो इहो कड़क मज़ो, तेज़ ज़ाइको, बहितरीन ख़ुशबू ऐं तेज़ रंग पंहिंजनि सां गॾु चांहि पीअण ऐं पंहिंजाइप आहे जेका ब्रुक बॉन्ड सुप्रीम डस्ट में आहे। पंहिंजाइप जो ज़ाइको झलके थो ब्रुक बॉन्ड सुप्रीम डस्ट में। घणियूं चाहियूं पंहिंजो पाण खे नंबर 1 चांहि चवंदियूं आहिनि, पर ब्रुक बॉन्ड सुप्रीम डस्ट ही सिंध जी नंबर 1 चांहि आहे। उन खां अलावा जीअं त तव्हांखे ख़बर आहे त तलो असां सां गॾु स्पॉन्सर्स में आहिनि, त तलो जो चवणु आहे त भई तलो पे है पिछले 70 सालों से माओ का भरोसा, जो बनाए हर खाना जायकेदार सेहतमंद। इस रमज़ान बनाए तलो में मज़े मज़े के सेहतमंद खाने, ताकि आपके घर में भी बच्चे बोले अम्मा तलो में पकाओ, हमें सेहतमंद बनाओ, जेको स्लोगन असां नंढे हूंदे खां ॿुधंदा ईंदा आहियूं। इसमें मौजूद है विटामिन डी और ए जो दे आपके खानों में बेहतरीन जायका। तलो प्रो ग्रोथ फार्मूला, जिसमें बने खाने आपके बच्चों के लिए फास्टर, हायर और स्ट्रॉन्गर। तो फिर इस रमज़ान पकाएं तलो में, ताकि रहें आपके घर वाले सेहतमंद। सो असां सां गॾु महरीन भी आहे, महरीन जी तरफ भी हलंदासीं। अस्सलाम वालेकुम महरीन। वालेकुम अस्सलाम, कैसी हैं किरण? अल्हम्दुलिल्लाह ठीक ठाक, आप कैसी हैं? अल्लाह का शुक्र, आप बताएं। बिल्कुल ठीक ठाक, और माशाल्लाह कल वाली रेसिपी आपकी बहुत अच्छी थी। हाँ माशाल्लाह, बहुत ही जो वो सवैयां थी ना, माशाल्लाह बहुत ही अच्छी थी। अच्छा, पास्ता विसरी विया तव्हां खां? पास्ता भी खाधा मूं। अच्छा, पर जेके सयूं जेके आहिनि उहे दिलि चई पिया वधीक हुजनि। मैं तो शाम ने पहले ही बोल दिया था कि मैं जो हूँ सबसे पहले मीठा खाऊंगा। सही। नहीं, मैं लास्ट में खाया था, कल लास्ट में खाया, जबरदस्त माशाल्लाह। माशाल्लाह माशाल्लाह, मुझे बड़ी खुशी होती है, और जब मेरी रेसिपी सब अप्रूव कर देते हैं और अप्रिशिएट करते हैं तो बड़ी खुशी होती है। माशाल्लाह जबरदस्त। तो आज क्या है आज की भी बड़ी डिफरेंट रेसिपी है। हमने कहा हम बहुत दिनों से जो है वो एक रमज़ान का जो चार्म होता है फ्राइड आइटम्स का, तो हमने कहा आज हम भी ज़रा सा थोड़ा इंजॉय कर लेते हैं। सही। और जो है कुछ इस तरह बनाते हैं जो रमज़ान की रौनक बढ़ाता है। तो आज स्प्रिंग रोल बनाएंगे। अरे वाह। और जिसमें हम जो है थोड़ी डिफरेंट सॉसेस, हमारी बेक पार्लर की सॉसेस इस्तेमाल करेंगे, और जाहिर सी बात है तलों के बगैर तो कोई चीज़ बन नहीं सकती। तो तलों की तेल में हम बनाएंगे। और उसके साथ हम बना रहे हैं मानीस किचन की मैं रेसिपी आज रिवील करने वाली हूँ। वाओ। और इमली की मीठी चटनी जो आप सब लोगों को बहुत पसंद है, तो मैंने कहा क्यों ना आप सब लोगों से ही ये रेसिपी शेयर की जाए ऑन एयर, और आप लोग बनाएं और फीडबैक दें कि ये कैसी बनी है। चले हम बना तो लेंगे, लेकिन वो महरीन वाला टेस्ट कहाँ से लाएंगे? तो महरीन ही तो बना रहे ना। नहीं, तो महरीन तो बनाकर हमें खिलाती है ना, तो लेकिन हम जब घर में बनाएंगे तो वो जो एक स्पेशल जो एक जायका है, मेरी कमी कम हो जाएगी। कुछ हद तक तो हो जाएगी, क्योंकि ओरिजिनल होता है। बिल्कुल। लेकिन ये कि कुछ हद तक मेरी देखें, जब भी हम रेसिपीज बना रहे होते हैं तो बहुत सारे शेफ्स हैं, बहुत सारी चीज़ें होती हैं, लेकिन कुछ आपको पर्टिकुलरली कुछ पसंद आ जाते हैं। तो मेरी रेसिपीज में कोशिश ये होती है कि चीज़ें कम हो, वो हो जो आपके घर में मौजूद हैं। सही। तो
कहीं आपसे एक्स्ट्रा आपको जाके खरीदना ना पड़े, वैसे ही इतनी महंगाई हो गई है। तो ये चटनी मेरी, मैं जब बहुत छोटी थी तब से मैं बनाती थी और ये आज तक इतनी हिट है कि ये जब भी बनती है तो हमारे यहाँ कोई रमज़ान में मैं इसकी 50-60 बॉटल्स बनाती हूँ, जो कि मैं लोगों को देती भी हूँ और लोग कहते हैं हमें बना के दें। तो ये बड़ी ज़बरदस्त सी रेसिपी है, ज़रूर। तो हमें तो नहीं मिली मेरी, हमें कब मिलेगी? 50 हमें कब मिलेगी? तो बना रही हूँ ना, आज खिलाऊंगी ना। अॼु मतिलबु हिते खाईंदव, इफ्तार में ही खाईंदव, घर वञण लाइ कोन ॾींदव न, घर वञण लाइ बि कुझु खपे तो ये बिल्कुल इंशाल्लाह इंशाल्लाह इंशाल्लाह। तो अच्छा, मेरा ख्याल है कि जब भी मतलब इफ्तार हो उसके अंदर समोसे पकोड़े होते हैं और जब स्प्रिंग रोल हो तो और ज्यादा मजा आता है बहुत ही, क्योंकि स्प्रिंग रोल ना एक बहुत अच्छी रेसिपी है। इसमें एक तो सारी सब्जियां आपकी आ जाती हैं, फिर इसमें बॉइल्ड चिकन आ जाती है। ठीक है, एक तरह से ये बड़ी एक हेल्दी भी है। आप इसको अगर आप आजकल तो आप फ्राई ना करें, एयर फ्रायर यूज कर लें। और स्पेशली जो ये सब्जियां जो इसमें इस्तेमाल होती हैं, इसके जो है बहुत, जैसे बंद गोभी है, ये वेट लॉस में आपको बहुत मदद करती है। गाजर आपकी आंखों के लिए बड़ी ज़बरदस्त है। शिमला मिर्च भी इसी तरह बहुत अच्छी है। और जो इमली है, आप यकीन करें, जो इमली के फ़ायदे हैं, पुदीना है, धनिया है, जो हम डालते हैं, इनके बहुत ज़्यादा फ़ायदे होते हैं। ये स्पेशली जिन लोगों को इमली इस्तेमाल करनी चाहिए, जिन लोगों को प्रॉब्लम होती है कॉन्स्टिपेशन की, तो वो इमली का अगर इस्तेमाल करें तो ये बहुत ज़बरदस्त फ़ायदेमंद है। आपसे बात भी करेंगे, तब तक मैं अपने ड्रेस के हवाले से बात कर लूँ, उसके बाद ब्रेक पर भी जाना है। तो जी तव्हां खे ख़बर आहे त एज़ यूजुअल अज़बा वॉर्ड्रोब जी मां ड्रेस वेयर कई आहे। ब्लैक मुंहिंजो फेवरेट कलर आहे ऐं सॼे हफ़्ते में मां ब्लैक जोड़ो न पायां त मूंखे मज़ो न ईंदो आहे। स्पेशली हीअ जेका ड्रेस आहे शिफॉन ते ठहियलु आहे ऐं तव्हां अज़बा जो पेज विज़िट करे सघो था, फेसबुक ते, इंस्टाग्राम ते बि उन्हनि खे फॉलो करे सघो था, व्हाट्सएप नंबर ते बि तव्हां उन्हनि खे कॉन्टेक्ट करे सघो था। हींअर उन्हनि जी ईद प्रेट कलेक्शन अवेलेबल आहे ऑनलाइन, त तव्हां ज़रूरु उन्हनि जो पेज विज़िट कयो ऐं जल्दी जल्दी सां पंहिंजा ऑर्डर्स बुक करायो, छो त 15 रमज़ान खां पोइ जेको आहे उन्हनि जी बुकिंग बंदि थी वेंदी। ऐं सभिनि में सुठी ॻाल्हि इहा आहे त डिलीवरी फ्री आहे अक्रॉस पाकिस्तान। अज़बा जूं जेके बि डिलीवरीज़ वेंदियूं आहिनि फ्री डिलीवरी हूंदी आहे ऐं काई बि डिलीवरी चार्जिस न कंदियूं आहिनि। सो डू विज़िट अज़बा वॉर्ड्रोब पेज। ऐं हिते ब्रेक जो बि वक़्तु थियो आहे, जल्दी हाज़िर था थियूं। मेहमान रमज़ान जे फुटाइल किचन में तव्हांखे भली कार थी कयां पई ऐं माशाल्लाह सां असांजे स्पॉन्सर्स में जीअं तव्हांखे ख़बर आहे त तलो आहे, तलो बनास्पति घी एंड कुकिंग ऑयल। अमा तलो में पकाओ, हमें सेहतमंद बनाओ। बेक पार्लर द ट्रू पास्ता एक्सपर्ट, ब्रुक बॉन्ड सुप्रीम डस्ट टीम, मरहबा शरबत गुलबहार, फलो फूलों और खालिश जड़ी बूटियों से तैयार करदा जहाँ प्यार वहाँ गुलबहार, फुटाइल किचन अप्लाइंसेस, टपाल मेज़बान प्रीमियर डस्ट, शहबाज कुकिंग ऑयल एंड घी, टैंक के साथ रिफ्रेशिंग रमज़ान, हमदर्द, रूह अफ़ज़ा, पाकोला मिल्क। ऐं इफ्तारी जो ख़ासि बंदोबस्तु जेको कयो आहे उहो ख़ालिद स्वीट्स एंड बेकर्स जो आहे। उन सां गॾु जेको आहे वाइटल टी वारा बि असां सां गॾु आहिनि, त वाइटल पियो ऐं पंहिंजी ज़िंदगी खे भरपूर तरीक़े सां इंजॉय कयो। शहबाज़ लज़त वारी सेहत जो राज़ आहे। पाकिस्तान में खाधो सिर्फ़ु ख़ुराक न आहे पर असांजी सक़ाफ़त जो हिसो आहे जेको माण्हुनि खे जोड़ींदो आहे। ही सूबे जा पंहिंजा ख़ासि खाधा हूंदा आहिनि जेके असांजे मुल्क जी वसत ऐं सक़ाफ़त जी नुमाइंदगी कंदा आहिनि। कराची जी शाहरान खां वठी गिलगित जी वादियुनि ताईं हर खाधो ही पकवान वरसे ऐं विरायत जी कहाणी ॿुधाए थो। ऐं जॾहिं इहे ई खाधा शहबाज़ कुकिंग ऑयल में
ऐं बनस्पति में ठहंदा आहिनि त मज़ो अञा ॿीणो थी वेंदो आहे। लज़्ज़त वारी सेहत जो राज़ शहबाज़ शहबाज़ शहबाज़। तो महरीन भी असां सां गॾु आहिनि। जी महरीन। जी, मैं फर्टाइल किचन अप्लाइंसेस के बारे में बात करूंगी। फर्टाइल किचन अप्लाइंसेस का मारूफ ब्रांड है और अपने सारिफीन को जिद्दत और उम्दगी फराहम करने के लिए पुरअज़्म है। फर्टाइल ने सालों में तेज़ी से तरक्की की है और अब 200 मिलियन से भी ज़्यादा सारिफीन हैं। कंपनी की मसनूआत दुनिया भर के 50 से ज़्यादा ममालिक में दस्तयाब हैं। फर्टाइल पूरी दुनिया के कस्टमर्स की ज़िंदगी को बेहतर बनाने के लिए वक्फ है। जी किरण। जी महरीन, तो चिकन बॉयल हो रहा है। रेसिपी स्टार्ट करते हैं। चिकन मैंने यहाँ पे 250 ग्राम लिया था और 250 ग्राम चिकन मैंने बॉयल करने रख दी है। अब मैं इसके साथ अपनी चीज़ें आपको बताती जाऊँगी और डालती जाऊँगी। यहाँ पे हम लेंगे थोड़ा सा कुकिंग ऑयल। तलो कुकिंग ऑयल। अम्मा तलो में पकाओ हमें सेहतमंद अच्छा, स्प्रिंग रोल में तलो कुकिंग ऑयल बहुत ज़्यादा नहीं जाता है। तो स्प्रिंग रोल के लिए जो भी आप चीज़ें लेते हैं, सबसे पहले वो सब्जियां ले लीजिए जो थोड़ी सी देर में गलती हैं। तो गाजर यहाँ पे वैसे तो जूलियन शेप में करी हुई है, ये तकरीबन 3 गाजरें हैं। मैं इसमें और भी रखी हैं एक्स्ट्रा, मैं इसमें डाल दूँगी। ये हो जाए तो हमारी ये बंद गोभी है, आधी बंद गोभी है, आधा कप हमारी शिमला मिर्च है। बाकी ये इसके इंग्रेडिएंट्स हैं। इसमें जाएगी कुटी लाल मिर्च, हस्ब ज़रूरत डालें। इसमें हरी मिर्चें हस्ब ज़रूरत, नमक हस्ब ज़रूरत और हमारी सॉसेस भी जितना आपका मटेरियल है उसके हिसाब से आते हैं। फिर रेसिपी की तरफ दोबारा भी त हींअर एहतिशाम तव्हां जी तरफ पिया अचूं। बिल्कुल माशाल्लाह ज़बरदस्त स्क्रीन के मां ॾिसी भी रहियो आहियां ऐं कुझु न कुझु अॼु चौथो रोज़ो थी या कुझु सिखां भी पियो। एहतिशाम 15 रोज़े को आप कुछ बना के खिला रहे हैं। आप 15वें को? हाँ इंशाल्लाह। ठीक है। कोशिश साल रमजान जो 15 रोज़ो इन साल अल्लाह मुझे सज मथे साल और किरण आके कुछ बना के खिलाएंगे और मैं नात सुनाऊंगी इंशाल्लाह इंशाल्लाह। नात किरण से भी सुनेंगे इंशाल्लाह 15 रमजान को। मुझे आवाज ॾाढो ख़राब आहे। साथ पढ़ते तव्हां जी आवाज़ सुठी आहे, छो जो असां नाज़रीन खे ख़बर है तव्हां चयो ना मां तलो में पकाओ। बताएंगे हमें कौन सी पढ़नी है। अच्छा ठीक वो है, डिसाइड करेंगे बाद में। हींअर जेके असांजा भाइर बिल्कुल असांजे सेट ते त असांजा नात खान वेठल आहिनि मिंबर हसान ते माशाल्लाह। त पंहिंजे प्रोग्राम में असां सभ खां पहिरियों हमद शामिल कयूं था अल्लाह पाक जे कलाम खां पंहिंजे प्रोग्राम जो। ऐं जीअं चइबो आहे नात खान इहो बाक़ाइदा आगाज़ कंदासीं। असां गॾु वेठल आहे जनाब इमरान अली अब्बासी साहब। उनजी आवाज़ में हमद बारी ताला ॿुधंदासीं। बिस्मिल्लाह। अल्लाह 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 अल्लाह। रब बेशक साईं रब आहे, जंहिंजो रब आहे तंहिंजो सभु आहे। रब बेशक साईं रब आहे, जंहिंजो रब आहे तंहिंजो सभु आहे। तोखे रब ताला जी तलब आहे, तोखे रब ताला जी तलब आहे। तकंदो रबंदा अल्लाह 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 अल्लाह। जेको खालिक खलकणा हार बिया, उहो परवर पालणा हार बिया। जेको खालिक खलकणा हार बिया, उहो परवर पालणा हार बिया। सो करीम बिया त कहार बिया, सो करीम बिया त कहार बिया। सो सुबहान बिया सोई अल्लाह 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 अल्लाह
जतूं चीहा जा चुण भुण था चवण मिठे मालिक जी तस्बीह था पढ़ण जतूं चीहा जा चुण भुण था चवण मिठे मालिक जी तस्बीह था पढ़ण जा पखी था मिठड़ी लात लवण जा पखी था मिठड़ी लात लवण से सदा था चवन सुबहान अल्लाह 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 आहे अवल आखिर हूँ रह दो सदा हर चीज़ ते गालिबा है फिदा आहे अवल आखिर हूँ रह दो सदा हर चीज़ ते गालिबा है खुदा हर हाल में ऐं हर वेल बंदा हर हाल में ऐं हर वेल बंदा पढ़ो ला इलाहा इल्लल्लाह अल्लाह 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 सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह माशाल्लाह तमाम बेहतरीन हमद बारी ताला इमरान अली अब्बासी साहब असांजे प्रोग्राम शामिल किया है ऐं हिन पासे असांजे स्टूडियो में हाणे थोड़ी थोड़ी ख़ुशबू भी अचणु शुरू थी वई आहे किरण ऐं मेहरीन माशाल्लाह अलाए किथे कमु असांजो पहुची वियो आहे ख़बर कान्हे असां जेको आहे न एक्चुअली चिकन बॉइल थी रहियो हुयो बॉइल थी वियो त उन खां पोइ मां चयो त महरीन जी थोड़ी हेल्प भी कराए वठां ज़रूरी आहे बिल्कुलु वेजिटेबल्स फ्राई पई करे त मां सोचो त एतिरे में जेको मां चिकन खे कट करे वठां हिकिड़ो ॿीहर नाज़रीन ॿुधाए छॾियो त वरी छा थी रहियो जेके हाणे जिन स्क्रीन ते आया हूंदा KTN ते जिन हींअर ऑन कई हूंदी न उनखे वरी ॿुधाए छॾियो त अॼु असांजी रेसिपी मेहमान रमज़ान में कहिड़ी तैयार थी रही है बिल्कुल तो महरीन आप बताइए कि कौन सी रेसिपी रेडी हो रही है आज हमारे यहाँ रेडी हो रही है चिकन वेजिटेबल्स स्प्रिंग रोल और हमारे यहाँ बन रही है मानीज किचन की इमली की मीठी चटनी ज़बरदस्त जी त इन सां गॾु गॾु जेको आहे मां तव्हांखे इहो बि ॿुधाईंदी हलां त मलका मसाला पाकिस्तान में पंहिंजी नवियत जो पहिरियों ब्रांड आहे जंहिं पंहिंजी रेसिपी मसालनि में आम लूण जे बजाए 100% कुदरती हिमालयन पिंक सॉल्ट शामिल कयो आहे छो त मलका मसाला ज़ाइक़े सां गॾु पंहिंजे सार्फ़िन जी सिहत खे बि औलीन तरजीह ॾींदा आहिनि त मां तव्हांखे हिते ॾेखारणु चाहींदसि असां वटि मलका मसाला जा ॿ हिते पैकेट्स पिया आहिनि जीअं त हे फिश मसाला आहे मलका मसाला जो जॾहिं बि तव्हांखे फिश ठाहिणी आहे फ्राइड फिश हुजे या भुनियल फिश जेका असां मसाले वारी जेका ठाहींदा आहियूं या उन खां अलावा जेका फिश जी जेका हिकिड़ी भाॼी ठाहींदा आहियूं त उन में ई तव्हां आसानी सां यूज़ करे सघो था मलका मसाला जो फिश मसाला ऐं उन खां अलावा ही आहे चाट मसालो असां दही में बि इस्तेमालु करे खाईंदा आहियूं रायते में बि इस्तेमालु करे खाईंदा आहियूं पकोड़ा समोसा जेके असां खाईंदा आहियूं जीअं छोला थी विया चाट थी वई हर शइ जे अंदरि असां चाट मसालो यूज़ कंदा आहियूं त मलका मसाला जो चाट मसालो ॾाढो बहितरीनु आहे ऐं तव्हां ज़रूरु पंहिंजी दस्तरख़्वान ते हिन खे यूज़ करे सघो था जी बिल्कुलु त ना तरफ़ हलूं था छो जो असां वटि अॼु महिमान रमज़ान में इलाही खोड़ सारा सना खान मुस्तफ़ा पहुतल आहिनि सो असांजी हिकिड़ी KTN जी रवायत रही आहे त असां जेके बि सना खान मुस्तफ़ा असांजे इंट्रांस में पहुचंदा आहिनि त उनखे वधि खां वधि असां ॿुधूं असांजी भेण सां गॾु आहे सैयदा हुमा उन्हनि जी आवाज़ में असां नाते रसूल मक़बूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पंहिंजे ट्रांसमिशन में शामिल कंदासीं बिस्मिल्लाह ये सब तुम्हारा करम है आका ये सब तुम्हारा करम है आका के बात अब तक
बनी हुई है, कोई सलीका है आरज़ू का, न बंदगी मेरी बंदगी है, ये सब तुम्हारा करम है आका। अता किया मुझको दर्द उल्फत, कहाँ थी ये पुरखता की किस्मत, मैं इस करम के कहाँ था काबिल, मैं इस करम के कहाँ था काबिल। हुजूर की बंदा परवरी है, ये सब तुम्हारा करम है आका। और किसी का एहसान क्यों उठाए, किसी को हालात क्यों बताएं, तुम ही से मांगेंगे तुम ही दोगे, तुम ही से मांगेंगे तुम ही दोगे, तुम्हारे दर से ही लौ लगी है, ये सब तुम्हारा करम है आका। और ये है खालिद असास रहमत, ये है खालिद बनाए अज़मत, नबी का इरफान जिंदगी है, और नबी का इरफान बंदगी है, ये सब तुम्हारा करम है आका, ये सब तुम्हारा करम है आका। के बात अब तक बनी हुई है, ये सब तुम्हारा करम है आका। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, माशाअल्लाह, वाकई ये सब तुम्हारा करम है आका, के बाद अब तक बनी हुई है। जी माशाअल्लाह, माशाअल्लाह, ज़बरदस्त। ते वाइटल टी वारनि जा पॉइंटर्स मुंहिंजे साम्हूं आहिनि। वाइटल चांहि पाकिस्तान समेत पूरी दुनिया में मशहूर ऐं मारूफ़ ब्रांड आहे ऐं करोड़नि माण्हुनि जी पसंदि पिणु आहे। पाकिस्तान में हिकु ॾींहं में वाइटल चांहि जा 5 करोड़ खां वधीक कोप पीता वेंदा आहिनि, जेकी वाइटल चांहि जे ज़ाइक़े ऐं मयार जो वात वकील सबूत आहिनि। वाइटल चांहि जी कामयाबी जो वॾे में वॾो सबबु आला मयार ऐं भरपूर ज़ाइक़ो आहे। सो वाइटल पियो ऐं पंहिंजी ज़िंदगी खे भरपूर तरीक़े सां इंजॉय कयो।
तो मैरीन कहाँ तक रेसिपी पहुँची? अच्छा, हमारे वेजिटेबल्स हो गई थी। इसमें मैंने तकरीबन 1 चाय का चमचा कुटी लाल मिर्च डाल दी है और नमक हस्बे जायका डाला है, और उसके साथ बेक पार्लर का सोया सॉस डाला है 2 खाने के चमचे, चिली सॉस 1 खाने का चमचा, और चिकन हमने 250 ग्राम ली है। चिकन थोड़ी अच्छी डली हुई होती है तो मज़ा आता है खाने में। और सब्जियों को बहुत ज़्यादा आपने पकाना नहीं है, क्रंची आना चाहिए टेस्ट। और इसको अभी हम थोड़ा ठंडा करेंगे। यहाँ पे मैंने आधा कप मैदा लिया था, मैदा में मैंने हल्का सा नमक और काली या सफ़ेद मिर्च आप डाल दें, पिंच छुटकी, ठीक है, और पानी डाल के इसको फेंट लें और ये पेस्ट बना लें। ये हमारे रोल की पट्टियों को जब हम फोल्ड करेंगे तो उसमें काम आएगा ये, ठीक है। हम अपनी चटनी बनाते हैं जब तक हमारा ये ठंडा हो जाएगा। चटनी के इंग्रेडिएंट्स मैं बता देती हूँ। अच्छा भाई, ये बड़ी स्पेशल चटनी है तो इसको बहुत एहतियात से देखें और इसकी कोई भी स्टेप्स इंग्रेडिएंट्स मिस नहीं हो। ये मेरे पास जो आपके पास आम इमली आती है, इसको मैंने भिगो दिया था गर्म पानी में 1-1.5 घंटे से ज़्यादा। गर्म पानी में खौलती हुई इमली, खौलते हुए पानी में इमली को डाल दें और ढक के रख दें। 1-1.5 घंटे में बहुत अच्छी वो हो जाती है। गुठलियाँ निकाल दें। ये पल्प है तकरीबन 2 कप के करीब। ये जेको इमली जेका आहे त उन जेके ककड़ियूं जेके आहिनि उहे कढी छॾिजनि ऐं उन खां पोइ वरी ब्लेंडर में उनखे ब्लेंड कजे। मां किरण इहा ॻाल्हि कयां पियो त विच में इहा जेकी इमली आहे न, साम्हूं जॾहिं स्किन ॾिसां पियो त उहो असांखे महिमान वेठा ॾिसां पियो थोरो वरी वात पाणी पाणी पियो थिए। अच्छा, शइ अहिड़ी आहे न ॾिसण शइ अहिड़ी आहे वाकई। अच्छा, अब मैं इसमें थोड़ा सा डालूंगी। अच्छा, एक्चुअली मैंने पहले इमली डाल दी। इसमें मैं सबसे पहले डालती हूँ धनिया पुदीना। ये मैं अपनी इस मशीन में डाल देती हूँ, मसला नहीं है। सबसे पहले हम इसका ना हरा मसाला बनाएंगे। ये तकरीबन आधी गड्डी धनिया है। अच्छी तरह इसको धो के साफ़ कर लें। इसमें 2 हरी मिर्चें। पुदीना हमेशा जब भी डालेंगे एक तो कम डालेंगे, और जब भी डालेंगे एकदम फ्रेश। कहीं से भी पुदीना अगर ख़राब हुआ तो आपकी चटनी लास्ट नहीं करेगी, ख़राब हो जाएगी। ये तकरीबन 1 मुट्ठी के करीब पुदीना है, ठीक है। ज़ीरा जाएगा इसमें 1.5 चाय का चमचा। नमक तकरीबन 1 चाय का चमचा। और ये साबुत लाल मिर्चें हैं, जिनके गोगाई मिर्च चवंदा आहियूं 6-7 हैं ये, ठीक है। अब आपने इसको क्या करना है, पानी डालना है इसमें और इसको पीस लेना है। ओके, थोड़ा सा पानी। अच्छा, शुगर हम बाद में ऐड करेंगे, पहले हम हरी चटनी बनाएंगे। ठीक है, ठीक है, हरी चटनी बनाने अच्छा, के बाद ठीक हो गया। अपना ये जब तक ग्राइंड हो जाए जी तो हम चलते हैं मेंबर हसान पे ना, तो बहुत सारे नात खां वेठे हैं। अच्छा, ठीक है। तो नात रसूल मक़बूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम असां ॿुधंदासीं। मुंहिंजे ख़्याल में वक़ार अहमद अब्बासी खां नात ॿुधूं था, ठीक है, सही है। सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीबल्लाह। गुलने बूटने ऐं गुलशन जे बहारन में मोहम्मद आ। गुलने बूटने ऐं गुलशन जे बहारन में मोहम्मद आ। सरापा हुस्न धरतीअ जे नज़ारन में मोहम्मद आ। मोहम्मद मोहम्मद जहान जे ज़रे ज़रे में मोहम्मद मोहम्मद
दुआ जहान जे ज़रे ज़रे में नज़र जाॾे कयम ताॾे नज़ारनि में मोहम्मद आ गुलनि ॿूटनि ऐं गुलशन जे बहारनि में मोहम्मद आ ज़बां ते ज़िक्र अहमद जो दिलनि में फ़िक्र अहमद जो ज़बां ते ज़िक्र अहमद जो ज़बां ते फ़िक्र अहमद जो ज़बानो दिले जे चुरपुर में इशारनि में मोहम्मद आ गुलनि ॿूटनि ऐं गुलशन जे बहारनि में मोहम्मद आ लिखियल हर चीज़ ते जन्नत में नालो मोहम्मद जो लिखियल हर चीज़ ते जन्नत में नालो मोहम्मद जो चिटल अर्शे बरिया जे खुदे मुनारनि में मोहम्मद आ गुलनि ॿूटनि ऐं गुलशन जे बहारनि में मोहम्मद आ सना तुंहिंजी न हिकु अकरम करे थो रोज़ शब सना तुंहिंजी न हिकु अकरम करे थो रोज़ शब ज़बां ते नो जवां पोड़ने ऐं ॿारनि में मोहम्मद माशाअल्लाह तमामु बहितरीन नात किचन जी तरफ़ हलंदासीं बिल्कुलु किचन जी तरफ़ असां अची चुका आहियूं ऐं मूं वटि हिकिड़ी ज़बरदस्त रेंज आहे बिग पॉलर जी बिग पॉलर द ट्रू पास्ता एक्सपर्ट तव्हांखे ख़बर आहे त बिग पॉलर जी मैक्रोनी हुजे स्पैगेटी हुजे या सॉसेस हुजनि या केचअप हुजे उन खां सवाइ असांजो गुज़ारो कोन्हे को छो त जॾहिं बि असां स्पैगेटी ठाहींदा आहियूं त असांजो सभिनीनि खां पहिरियां जेको हिकिड़ो नालो ईंदो आहे उहो बिग पॉलर जो ईंदो आहे त बिग पॉलर जी हिते ज़बरदस्त रेंज मूं वटि मौजूदु आहे जंहिंमें विनेगर आहे सोया सॉस आहे चिली सॉस आहे चिली गार्लिक सॉस आहे इमली सॉस आहे केचअप आहे त ही उहे इंग्रेडिएंट्स ऐं उहे शयूं आहिनि जेके तव्हां इफ़्तार में यूज़ कंदा आहियो पंहिंजे दस्तरख़्वान ते तव्हां रखंदा आहियो इमली सॉस यूज़ कंदा आहियो चिली गार्लिक सॉस यूज़ कंदा आहियो केचअप यूज़ कंदा आहियो जीअं स्पैगेटी ठाहियो था मैक्रोनी ठाहियो था त उन्हनि में हिन सॉसेस जो तव्हां इस्तेमालु कंदा आहियो उन खां अलावा असांजी हेक्टिक लाइफ हूंदी आहे असां ॾाढो बिज़ी रहंदा आहियूं पंहिंजी ज़िंदगी में खीर घणो करे त कंहिंखे पीअणु पसंदि न हूंदो आहे घणो करे माण्हू अवॉइड कंदा आहिनि खीर न पीअंदा आहिनि पर पाकोला मिल्क हिकिड़ो अहिड़ो ज़बरदस्त मिल्क आहे जंहिंखे पी करे तव्हां पंहिंजो पाण खे रिफ्रेश फील कंदा ही ॿार बि पी सघनि था वॾा बि पी सघनि था ऐं तव्हांजे घर में जेके बुज़ुर्ग आहिनि जिन खे तव्हां खीर राति जे टाइम ॾींदा आहियो त उहो खीर पी करे दवा खाई करे आराम कनि त पाकोला मिल्क तव्हां पंहिंजे घर में इस्तेमालु कयो ॾाढो ज़बरदस्त मिल्क आहे उन खां अलावा मूंसां गॾु हिते रूह अफ़ज़ा आहे रूह अफ़ज़ा न हुजे त असांजी इफ़्तार कीअं थींदी रूह अफ़ज़ा जेका आहे माशाल्लाह हिकिड़ो ज़बरदस्त ब्रांड आहे ऐं रूह अफ़ज़ा जो ही शरबत आहे उन सां गॾु हिते रूह अफ़ज़ा जो खीर बि मौजूदु आहे रूह अफ़ज़ा जो खीर बि मौजूदु आहे हाणे रूह अफ़ज़ा जो खीर बि अची वियो आहे त ही ज़बरदस्त पैक्स आहिनि जेके नंढड़ा ॿार स्कूल बि ईज़िली खणी वञी सघनि था तव्हां घर में बि हिननि खे चिल्ड करे ऐं इंजॉय करे सघो था उन खां अलावा ही ड्रिंक बि आहे रूह अफ़ज़ा जी
जेका इलाही रिफ्रेशिंग आहे, जेका तव्हां इफ्तार में आराम सां यूज़ करे सघो था। जी मैरीन जी भाई, हम अपने स्प्रिंग रोल की तरफ आते हैं। अच्छा, हिते आपने हिकिड़ो ये स्प्रिंग रोल ठाहे करे पोइ असां एहतशाम जी तरफ वेंदासीं। स्प्रिंग रोल हमारे पास एक पैकेट हमने लिया है, इसमें तकरीबन 20 से 21 पट्टियाँ होती हैं। ठीक है। आप बस इसको 2 खाने के चमचे इसके आप डालें। बहुत ज़्यादा ओवर फिलिंग नहीं करनी चाहिए इसकी, क्योंकि ये पट्टियाँ बाज़ वक़्त फट भी जाती हैं और वो फिर आप असेंबल नहीं कर सकते उनको। ये हमारा मैदे का और उसका पानी का जो हमने बैटर बनाया था लगाने के लिए। बाज़ लोग अंडा भी इस्तेमाल करते हैं, आपको जो अच्छा लगे। अच्छा, अंडे से ज़्यादा मुझे मैदा फिर भी ठीक लगता है। ये थोड़ा जल्दी पकड़ लेता है। हाँ, अंडे में अक्सर खुल जाते हैं। सही। ये आप देखें ज़बरदस्त तैयार है। आप जल्दी जल्दी बनाएं, बच्चों को लंच में भी दे सकते हैं, लंच पता में है। भी दे सकते और हैं, ये सही। बड़े घर के बने हुए बहुत अच्छे होते हैं, बाज़ार में इतने अच्छे बने हुए नहीं मिलते। तो कोशिश करें फ्राइड आइटम, अगर बच्चे या बड़े घर में शौकीन हैं तो घर में बनाएं। और क्योंकि अम्माएं जो बनाती हैं बड़े प्यार, जब अपना प्यार शामिल करके बनाती है तो ना, वो हर चीज़ बहुत खूबसूरत और सेहतमंद हो जाती है, बहुत अच्छी हो जाती है। ज़बरदस्त। एहतशाम तव्हां जी तरफ ईंदासीं हाणे। जी बिल्कुल। मुंतज़िर अली असां सां गॾु वेठल आहिनि, जेके कोट ॾिजी, तव्हां किरण ॿुधो हूंदो न? जी जी जी, कोट ॾिजी मशहूरु बिल्कुल इलाही फेमस जगह है असांजे सिंध जी। जी बिल्कुल। त मुंतज़िर अली, तव्हांजी आवाज़ में नात शामिल कंदासीं। जी बिस्मिल्लाह। बिल्कुल, मां सभु खां पहिरियों शुक्रगुज़ार आहियां श्याम भाई तव्हांजो, अदी किरण जो, पूरी वॾी KTN जी टीम महिरबानी जो, जेके असांखे यादि कंदा आहिनि। मौला उन्हनि खे सलामत रखे। हिकु मनक़बत आहे, कुझु शेर इन मनक़बत जा। हाँ हो बाबो सुल्तान, बाबो सुल्तान फातिमा जो बाबो सुल्तान फातिमा जो सारो कुरान, सारो कुरान फातिमा जो सारो कुरान फातिमा जो अच्छा भाई, बेहतरीन शेर आहे, तवज्जो जो तालुब रहंदुमि। जंहिंखे अलका बरब ॾिना सुहिणा, जंहिंखे सरवर सॾींदो बाख़ुदा शान फातिमा जो बाख़ुदा शान फातिमा जो सजी दुनिया जरावी भी चवंदा, जे नबीअ खे पैगाम रब जा ॾिना, उहो दरबान फातिमा जो उहो दरबान अज़मतुन वारी रब ॾिनी दुख्तर, पुट हसनैन आहिनि शोहर हो, कुल्ले ईमान फातिमा जो कुल्ले ईमान। शान अज कंहिं जो मुंतज़िर पढ़जे, चयो आका
आसमी कलम मुझे सारोनवान फातिमा जो माशाल्लाह। जी नाज़रीन, प्रोग्राम असांजो जारी ऐं सारी आहे ऐं माशाल्लाह तमामु ख़ूबसूरत नातूं हलंदियूं ईअं ऐं असांजे किचन में जेकी रेसिपी आहे उहा बि तव्हां आख़िर में ॾिसंदा त अॼु असांजे महिमान रमज़ान में छा ठही रहियो आहे। नंढड़ी ब्रेक वठूं था, ब्रेक खां पोइ वरी अव्हांजी ख़िदमत में हाज़िर थींदासीं। केॾांहुं न वञिजो, ॾिसंदा रहो महिमान रमज़ान। रमज़ान जे फटाइल किचन में मां तव्हांखे ॿीहर भली कार्ड थी कयां पई ऐं तव्हांखे ख़बर आहे त सिंध जी नंबर 1 चांहि आहे मेज़बान चांहि। मेज़बान यानी मेज़बानी ऐं मेज़बान जेको आहे चांहि पंहिंजी रंग ख़ुशबू ऐं ज़ाइक़े जे करे तमामु घणी पसंदि कई वेंदी आहे ऐं मशहूरु बि आहे। सिंध जी शान टपाल मेज़बान, छो त टपाल मेज़बान हर घर में इस्तेमालु थींदी आहे। चाहे असां उताकुनि ते वेहूं, चाहे घरनि में असां दावतूं कयूं, पार्टियूं कयूं या असां कंहिंसां बि मिलणु वेंदा आहियूं त असांजे घरनि में टपाल मेज़बान ई इस्तेमालु थींदी आहे। त सिंध जी नंबर 1 चांहि आहे टपाल मेज़बान। त हाणे असां थोरो पंहिंजी रेसिपी जी तरफ़ ईंदासीं। तलो कुकिंग ऑयल में जेको आहे असां पंहिंजा चिकन स्प्रिंग रोल फ्राई कंदासीं। बिल्कुल हमारे स्प्रिंग रोल हमने यहाँ पे बिल्कुल तैयार कर लिए हैं। ये हम थोड़ा तेल गरम हो जाए तो हम तलो कुकिंग ऑयल में अपने स्प्रिंग रोल बनाएंगे। तलो की ख़ास बात ये है कि बहुत ही इसमें आपकी रेसिपी जो है ना लाइट बनती है और अक्सर तेल में कोई ना कोई स्मेल होती है दूसरी इंग्रेडिएंट्स की, तो तलों में जब आप बनाएंगे तो एक अच्छी खुशबू आएगी, आपको किसी चीज़ की स्मेल नहीं आएगी। ये थोड़ा गर्म हो जाए तो मैं इसमें फ्राई करती हूँ। ठीक है, तो फिर तब तक हम एहतिशाम जी टाइम मिलाई शॉर्ट आहे जल्दी जल्दी गुज़री वेंदो। ठीक है, तव्हांजो नालो थोरो अच्छा मां खड़ी वई अल्तमा शलाई छा खड़ी वई। अच्छा अच्छा ठीक है, सही है। ये रोज़े में आखिरी जेके हिस्सा हुंदा आहिनि में थी वेंदो है, थी वेंदो है। थोरो टाइम बचंदो है। अब देखिए कितना काम करना पड़ता है किचन में। आपकी ख्वाहिश है कि इते हिकड़ी ॻाल्हि मां ज़रूर चवंदसि, असां जेके लेडीज़ जेके आहिनि, जेके असांजूं भेनरूं, जेके असांजूं मायरूं जेके ॾिसी रहियूं आहिनि असांजो शो, ऐं ख़ासि करे जेके मेल हज़रात मर्द हज़रात आहिनि या जेके ॿार बि आहिनि, तव्हांजी फरमाइशुनि ते हू सॼो ॾींहुं किचन में बीहनि थियूं, तव्हांजी इफ़्तारी ठाहिनि थियूं, तव्हांजे लाइ कमकार कनि थियूं रोज़े में। त बराए महिरबानी तव्हां पंहिंजी भेनरुनि जी, पंहिंजी वाइफ जी ऐं पंहिंजी अमड़ जी जेको आहे न, थोरी जेकॾहिं इफ़्तार वक़्तु तारीफ़ कंदा, जेका बि उहा रेसिपी ठाहे थी, त हुननि जो जेको रोज़े में सॼे ॾींहं जो जेको थक आहे न, मुंहिंजे ख़्याल में उते ख़तमु थी वेंदो। ऐं थोरो अहसासु कयो पंहिंजी भेनरुनि जो, अमड़नि जो, छो हाणे गर्मी बि आहिस्ता आहिस्ता ॾींहं जो टेम्परेचर वधणु शुरू थी वियो आहे। कभी नमक मिर्च तेज भी हो गया हो तो मैनेज करे वठो, मैनेज करे वठो। जी बिल्कुल बिल्कुल सही ॻाल्हि आहे। ॾाढो सुठो मैसेज तव्हांजो। त मां त इहो चवंदमि त उन थोरी हेल्प बि कराए छॾियो। छा बिल्कुलु कराइणु खपे, बिल्कुलु मां त कराईंदो आहियां हेल्प, पर हिते बि कंदुमि इंशाअल्लाह। असां सां गॾु असांजे हिन ट्रांसमिशन में हज़रत अल्लामा मौलाना साईं बशीर अहमद अलखानी साहब, तव्हांखे पंहिंजे प्रोग्राम भलीकार चऊं था, महिमान रमज़ान में। ऐं हिन पासे असां सां ॿिया बि नात ख़्वान असांखे जॉइन कयो आहे। मां तारीफ़ कराए छॾियां थो साईं जनाब हिन पासे वेठल कमर अब्बास साहब, उन खां गॾोगॾु वेठल अली हैदर जमाली, उन सां गॾोगॾु मुंहिंजो नाले भाई आहे एहतिशाम अलावर आयो। तव्हांखे पंहिंजो प्रोग्राम भलीकार चऊं था, वेलकम चऊं था। टाइम इलाही शॉर्ट आहे त चवंदासीं त कुझु न कुझु तव्हां खां असां सिखी वठूं ऐं असांजे इल्म में बि इज़ाफ़ो थी वेंदो। सभ खां पहिरियों साईं इहो पुछणु ज़रूरु चाहींदुमि
त सहरी ऐं अफ़्तारी जे बारे में असांजे नाज़रीन खे अॼु कुझु ॿुधायूं त सहरी में सभ खां नंढिड़ो क्वेश्चन इहो आहे त जेकॾहिं आज़ान अचे पई, आज़ान में असां पाणी पीअणु शुरू करे छॾींदा आहियूं, चांहि पीअणु शुरू करे छॾींदा आहियूं, यार अञा आज़ान हिन पासे हले पई, अञा हिन पासे हले, उन बारे में ॿुधाइजो ऐं प्लस में कुझु अफ़्तारी जे बारे में असांखे। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। तसहरू फ़इन्न फ़िस्सुहूर बरकतुन। हज़रत अनस रज़ियल्लाहु ताला अन्हु खां हदीस शरीफ़ रिवायत आहे कि नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इरशाद फरमायो कि तव्हां सहरी कयो या सहरी तव्हां लाइ बरकत आहे। बेशक। तो रोज़ो माण्हू रखे त कोशिशि करे माण्हू जल्दी उथे, टाइम ते उथे ऐं सहरी करे ऐं वुज़ू करे तयारी करे ऐं आज़ान ताईं जेको आहे माण्हू पंहिंजो रोज़ो बंदि करे। सही। बाक़ी आज़ान हले पई त आज़ान ताईं जेको टाइम आहे इहो फिक्स आहे, कैलेंडर जे मुताबिक़ सां आहे त माण्हू जेको आहे पंहिंजो रोज़ो आज़ान खां पहिरियां बंदि करे त इहो बहितरु आहे, इहो सुठो आहे। भई आज़ान हले पई माण्हू रोज़ो जेको आहे रखे पियो करे पियो त इहो रोज़ो माना कामिल नथो थी सघे। त इन जे करे माण्हू कोशिशि करे पंहिंजो कामिल रोज़ो रखे, टाइम ते रखे ऐं इहो बहितरु आहे। ऐं रोज़ो माण्हू पूरो करे पंहिंजो दुआ पढ़े, वबी सौमी ग़दिन नवैतु मिन शहरि रमज़ान। वरी इफ़्तारी जेका आहे उहा इफ़्तारी करण बि सुन्नत आहे ऐं कराइण बि जेको आहे वॾो सवाबु आहे। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो मन फ़तर साइमन कान लहू मग़फ़िरा। जंहिं कंहिं रोज़ेदार खे रोज़ो खोलायो त उन जी बख़्शिश थी वञे थी, उन्हनि जा गुनाह माफ़ थी वञनि था। पोइ सहाबन अर्ज़ु कयो या रसूलल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम असां वटि एतिरो न आहे जो असां कंहिंजो रोज़ो खोलायूं। त नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो जेकॾहिं हिकिड़ो खजूर या पाणी जो गिलास या वरी जेको तौफ़ीक़ आहे थोरो घणो ॾेई जंहिं रोज़ो खोलायो त उन्हीअ खे बि एतिरो सवाबु मिलंदो। सुभान अल्लाह, सुभान त इहा वॾी आसानी आहे ऐं अजर सवाबु आहे। त नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो रोज़ेदार जे लाइ ॿ ख़ुशियूं आहिनि। हिकु रोज़े इफ़्तार करण जे वक़्तु ख़ुशी आहे ऐं ॿी ख़ुशी क़याम जे ॾींहुं रोज़ेदार खे अलाह ताला जो दीदार थींदो। सुभान अल्लाह, सुभान। तमामु बहितरीनु गुफ़्तगू असांजे अलामा साहिब सां हलंदी ऐं जीअं सना ख़ाननि सां सेट बि असांजो वरी दुबारा सजाइजी वियो आहे, ॿियनि जॉइन जिन कयो आहे उन तरफ़ हलंदासीं। त हिन पासे मुंहिंजो नाले भाई वेठो आहे एहतशाम अलावर आहे, उन्हनि जी आवाज़ में पंहिंजे प्रोग्राम में ना शामिल कंदासीं। हा जी, बिस्मिल्लाह। मुंहिंजा अरबी घोट प्यारा हो कयो बाझ मदीने वारा, कयो बाझ मदीने वारा। मुंहिंजा अरबी घोट प्यारा हो तुंहिंजी रहमतण खुट आहे आहे। आका हाणे घुरायो चाहे चाहे। अचूं पांध गिचिए गले पाए पाए। अचूं पांध गिचिए गले पाए। अचूं पांध गिचिए गले पाए। कयूं नीलन जात नज़ारा, कयो बाझ मदीने वारा, कयो बाझ मदीने वारा। हो अहिड़ी वाग पिरी जो वारियो वारियो, वरी वापस कीन वरायो वरायो। जेसी दम सजण जियारियो जियारियो। जेसी दम सजण जियारियो। जेसी दम सजण जियारियो। रहायो पाड़े मंझ पियारा, कयो बाझ मदीने वारा,
कयो बाझ मदीने वारा हो ही अर्ज कया थो रोई रोई आका मूसा कजो हिसाब न कोई कोई ॾाढो आया ॾोही ॾोही ॾाढो आया ॾोही ॾाढो आया ॾोही मिटियो कुल ई दफ़्तर कारा कयो बाझ मदीने वारा कयो बाझ मदीने वारा हो तुंहिंजो शान खुदा हिकु ॼाणे ॼाणे बस यार खे यार सुञाणे थी हद अली हसन हाणे थी हद अली हसन हाणे तुंहिंजे शान में टी हसी पारा कयो बाझ मदीने वारा कयो बाझ मदीने वारा। अलामा साहब तरफ़ हलूं था जी नंढड़ो ॿियो हिकिड़ो सवाल आहे माशाअल्लाह अफ़्तारी बि कयूं था सहरी बि कयूं था घटि बि के असांजा मुस्लमान ॿाहिरि खाईंदा आहिनि कुझु वधीक बि खाई छॾींदा आहिनि त उन में छा हिकमत आहे? इन में इहो आहे जो माण्हू घटि खाए त बहितरु आहे इन्हीअ में माण्हू जो पंहिंजो फ़ाइदो आहे जिस्म जो फ़ाइदो आहे जो मोहम्मद यमानी उहो 6 जायुनि ते वियो ऐं 6 जेको आहे मक़ाम ते सुवाल कयईं त उन खे हिकिड़ो ई जवाबु मिलियो त तबीबनि वटि वियो चई त जेको आहे सिहत क़ाइमु थिए बीमारियूं ख़तमु थियनि त छा करणु घुरिजे त तबीबनि चयो त तव्हां घटि खाओ कुझु माण्हू बुख बि बर्दाश्त करे त इंसान जी सिहत सही थींदी। वरी उलमा वटि वियो उन्हनि खां सुवाल कयईं त जेको आहे असांजो हाफ़िज़ो सही थिए वेसर ख़तमु थिए छा करणु घुरिजे त उलमान बि चयो त तव्हां खाधो घटि खाओ। ऐं ज़ाहिदनि वटि वियो ऐं उन्हनि खां सुवाल कयईं त दुनिया जी जेका आहे बेरुग़बती पैदा थिए नफ़सानी ख़्वाहिशात घटि थिए त छा कजे? ज़ाहिदनि चयो त तव्हां थोरी बुख बर्दाश्त कयो ऐं खाधो घटि खाओ। हुकमा उकला वटि वियो ऐं उन खां सुवाल कयईं त अकुल फ़हम ज़हन तेज़ थिए त छा कजे? त उन्हनि बि चयो त खाधो घटि खाओ। आबदनि वटि वियो त इबादत में लज़त अची वञे त छा करणु घुरिजे? त उन्हनि बि चयो त तव्हां खाधो घटि खाओ। बादशाह वटि वियो त जेके खाधे खे शइ लज़ीज़ बनाए उम्दा बनाए त उहो छा आहे? त उन्हनि चयो त माण्हू जेको आहे कुझु जॾहिं बुख लॻे पोइ माण्हू खाधो खाईंदो त उहो खाधो लज़ीज़ थींदो। त अल्लाह ताला असांजे मथां रोज़ा फ़र्ज़ु कया इन जे करे जो असांजे अंदरि कुझु बुख पैदा थिए एहसासु थिए ऐं असांखे सिहत जेका आहे मिलंदी इहो असांजे फ़ाइदे लाइ बि आहे ऐं अल्लाह ताला जो फ़र्ज़ु बि आहे असां खाधो जेको आहे घटि खाऊं। हीअ इफ़्तारी जे टाइम माण्हू इफ़्तारी करे थो पोइ हीअ शइ खाऊं वरी हीअ पकोड़ा थिया सही ॻाल्हि आहे वरी समोसा थिया वरी बिरयानी थी पोइ हाणे पेट में सूरु आहे हाणे हीअ तकलीफ़ थी त वधीक खाइण जे करे इहो नुक़सानु आहे सिहत जे लाइ त माण्हू जेको आहे मुख़्तसिर खाए त सिहत जेका आहे उहा क़ाइमु रहे। जी नाज़रीन प्रोग्राम में असां नाज़ शामिल कंदासीं असांजा सना ख़ान मुस्तफ़ा कमर अब्बास जी तरफ़ हलंदासीं। बिस्मिल्लाह मनकबत पेशी खिदमत है अली अजलाल जो दिल सान सार थी त सही मिलई इसले
मिथो पंज तन जो प्यार थी त सही चयो हिफ़ातए ख़ैबर खे अर्ज़ ही दुल दुल चयो हिफ़ातए ख़ैबर खे अर्ज़ ही दुल दुल पुजाया पलक में मोला सवार थी त सही चयो ही मन में पंहिंजे हुरत मन मिले माफ़ी चयो ही मन में पंहिंजे हुरत मन मिले माफ़ी दरे हुसैन ते उम्मीदवार थी त सही 99 हज नबवीअ जो आ सवाब मुरीद 99 हज नबवीअ जो आ सवाब मुरीद शहीद कर बोबला जो ज़वार थी त सही नात अदा कमर अब्बास मनकबत पेश कई है जी किरण बिल्कुल असां सगळा स्पॉन्सर्स भी आहिनि ऐं स्पॉन्सर्स जो ज़िक्र भी ते ज़रूर करणु चाहींदसि किचन स्पॉन्सर्स आहिनि तलो बनास्पति घी एंड कुकिंग ऑयल अम्मा तलो में पकाओ हमें सेहतमंद बनाओ बेक पार्लर द ट्रू पास्ता एक्सपर्ट ब्रुक बॉन्ड सुप्रीम डस्टी मरहबा शरबत गुलबहार फलों फूलों और खालिश जड़ी बूटियों से तैयार करदा जहाँ प्यार वहाँ गुलबहार फोटाइल किचन अप्लाइंसेस टपाल मेज़बान प्रीमियर डस्टी शहबाज कुकिंग ऑयल एंड घी टैंग टैंग के साथ रिफ्रेशिंग रमज़ान हमदर्द रूह अफ़ज़ा पाकुला मिल्क इफ्तारी जो ख़ासि बंदोबस्त कयो आहे ख़ालिद स्वीट्स एंड बेकर्स ऐं उन खां अलावा सां गॾु आहे वाइटल टी वाइटल पियो ऐं पंहिंजी ज़िंदगी के भरपूर इंजॉय कयो ऐं जीअं त तव्हांखे ख़बर आहे त मां अज़बा वार्डरोब जी ड्रेस पाती आहे ऐं अज़बा जो पेज भी तव्हां फेसबुक ते लाइक करे सघो था इंस्टाग्राम ते भी उन्हनि जो पेज लाइक करे सघो था उन्हनि जो कॉन्टैक्ट नंबर भी आहे त तव्हां व्हाट्सएप ते भी उन्हनि खे कॉन्टैक्ट करे सघो था ऐं कोशिशि करे 15 रमज़ान खां पहिरियां तव्हां पंहिंजी बुकिंग्स कराए वठो छो त 15 रमज़ान खां पोइ जेको आहे उन्हनि जी बुकिंग्स बंदि थी वेंदियूं हींअर जेका आहे उन्हनि जी ईद प्रेट कलेक्शन हली रही आहे त ज़रूर विज़िट कजो जी अतिशा जी बिल्कुलु टाइम इलाही शॉर्ट थींदो वञे पियो त नात तरफ़ हलंदासीं नात ॿुधी वठूं ॿ टे शेर असां ॿिया नात खान बि गॾु वेठल आहिनि अली अदर जमाली साहब हुन जी आवाज़ में नात शामिल कंदासीं मिठो कुर्बान वा पोइ कॾहिं अचणी क़यामत कान वा मुल्क में जेसीं मिठो कुर्बान वा मुल्क में जेसीं मिठो कुर्बान वा साल 1400 गुज़री विया जी पुती ताज़ो अकुल हैरान वा मुल्क में जेसीं मिठो कुर्बान वा पोइ कॾहिं अचणी क़यामत कान वा मुल्क में जेसीं मिठो कुर्बान वा मुल्क में जेसीं मिठो कुर्बान वा तिर जी तब्दीली अञा आई न वा छो त रखवालो संदुसि रहमान वा मुल्क में जेसीं मिठो कुर्बान वा तिर जी तब्दीली अञा आई न
छो त रखवालो संदसि रहमान सुभान अल्लाह सुभान अल्लाह माशाल्लाह माशाल्लाह। मुझे ख्याल में को टेक्निकल भी अचूं था ऐं तव्हांखे ख़बर आहे त महिमान रमज़ान जो फर्टाइल किचन हुन में असां ॿई असां हिते तव्हांजे साम्हूं हाज़िर आहियूं। तो रेसिपी डन है हमारी? जी जी बिल्कुल रेसिपी डन है। तो आज हम खाएंगे चिकन स्प्रिंग रोल और मानीज इमली की चटनी के साथ। ज़बरदस्त ज़बरदस्त। तो जेको आहे तव्हांजी तरफ़ था अचूं। बिल्कुल मुझे तरफ अची आयो त पोइ दिल चवे थी त भला ॿ टे शहर मां ॿुधाए शइ जी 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 ॿुधण चाहियो त बिल्कुल। ऐं पोइ हिते हिकिड़ो मां बेहतरीन ॻाल्हि करे वठां। अॼु जी जेका बेहतरीन ॻाल्हि आहे उहा इहा आहे त ख़्वाहिश शैतान जो हथियार आहे जंहिंसां हू इंसान खे क़ाबू करे थो ऐं सब्र इंसान जो हथियार आहे जंहिंसां हू शैतान खे क़ाबू करे सघे थो। ऐं रोज़ो सब्र जो जेको आहे न बेहतरीन मिसाल आहे। सो इन करे सब्र कयो ऐं सब्र सां कमु वठो। रोज़े जी हालत में हड़ाहुड़ी न कयो, विढ़ो न ऐं अहिड़ी का गुफ़्तगू न कयो जंहिंमें तव्हांखे पाण खे बि कावड़ अचे, ॿिए खे बि कावड़ अचे। कोशिशि करे, छो त रोज़ो जेको आहे सब्र जो नालो आहे, त सब्र कंदा त सुठी ॻाल्हि आहे। इन करे जेको आहे मां इहे तव्हांखे ॿुधाईंदी रहंदी आहियां, इंट्रो में बि कुझु ॻाल्हियूं ऐं एक्स्ट्रो में बि कुझु ॻाल्हियूं। सो मुंहिंजी ऐं महरीन जी तरफ़ां तव्हां सभिनीनि खे अल्लाह हाफ़िज़। ऐं हाणे असां एहतिशाम जी तरफ़ ईंदासीं। हिन साल मौला मुंहिंजो वारे, हिन साल मौला मुंहिंजो वारे, दुआ क्यों मदीनो, दुआ क्यों मदीनो ओ जल्दी ॾेखारे, हिन साल मौला मुंहिंजो वारे, हिन साल मौला वेठो पुकारिया रोई रोज़ानो, सिक यार जी कयो आहे दीवानो, हर पल छॾियां थो गम में गुज़ारे, दुआ क्यों मदीनो, दुआ क्यों मदीनो ओ जल्दी ॾेखारे, हिन साल मौला करम आका, करम आका, करम आका, करम आका। मिसकीन आया का गाल ना है, लज रखं तो पाणे लजपाल आहे, कॾहिं न सुहिणो वेहंदो विसारे, दुआ क्यों मदीनो, दुआ क्यों मदीनो ओ जल्दी ॾेखारे, हिन साल मौला मुंहिंजो वारे, हिन साल मौला